खेसारी लाल यादव अब जाके असली दम दिखैल बन भक्ति गाने में। अब जाके अपन फैन के दिल जीतल बन। खेसारी भैया के जे फैन भाई वीडियो को शेयर लाइक कमेंट जरूर करो। खेसारी लाल यादव भूचाल मचा कर रहल भोजपुरी इंडस्ट्री में। इनकरा आगे पीछे केहू फरियावेला नहीं के भाई। खेसारी लाल यादव को बहुत ही एगो जबरदस्त प्यारा भक्ति गाना आइल बा। जौन गाना के नाम है बाघावा कहार। का गाना बल्ला जवाब। अब असली गाना खेसारी लाल यादव गइले बड़। ऐसन के पहन उम्मीद करतन कि खेसारी भैया गाना गाओ। आई गाना जान बिहार के हर एक पंडाल में, भारत के हर एक पंडाल में खेसारी लाल यादव के गाना बाजी आ सब कोई सुनी, सब कोई झूम। जौन ई गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप। अखिलेश कश्यप खेसारी लाल यादव के राइट हैंड बन। खेसारी भैया के एक से एक गाना हिट दिल बन अखिलेश कश्यप। तो इनकरा के इग्नोर नहीं मारे काहे कि भक्ति गाना के अखिलेश कश्यप बहुत जबरदस्त लिखेलन। आ खेसारी लाल यादव के भाई अपन दिल से मानलन खेसारी लाल यादव के अखिलेश कश्यप। आ बहुत ही जबरदस्त गाना लिख के देवन। आ बहुत जबरदस्त ई गाना में बाघावा कहार। ई गाना में म्यूजिक दिले बड़े बिक्की बॉस। बहुत लाजवाब गाना बा, बहुत जबरदस्त गाना बा। जितना भी फैन कहलन खेसारी लाल यादव को हम कट्टर फैन हई, तो ई गाना एक बार जरूर सुनिए। अंकिता फिल्म से गाना आइल बा। का गाना बा भाई, हमार दिल जीत ले बन खेसारी लाल यादव। ई गाना हम ऐसन के उम्मीद करतनी कि खेसारी भैया ऐसन के मार्केट में गाना लाओ और सब कोई से खेसारी लाल यादव आगे चलस। काहे खेसारी भैया गाना गावे में कमी ना करलन, बहुत ज्यादा मेहनत करलन भोजपुरी इंडस्ट्री में। खेसारी लाल यादव अपन फैन खातिर। खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह जो भी एक साथ गाना गइल बन, गाना ट्रेंड हुइल। ई भक्ति गाना प्रियंका सिंह के का आवाज है भाई, का स्वर निकलता प्रियंका सिंह के आवाज से। आ खेसारी भैया जब साथ में ड्यूट करके गा दिहन तो समझ जाए पूरा बिहार हिली, पूरा बिहार के पंडाल में खेसारी लाल यादव के गाना बाजी। कमेंट करके ई बताइए कि तहारा खेसारी भैया के गाना कैसा लागल। का खेसारी भैया के गाना के तू ऐसन के उम्मीद करत रह कि खेसारी भैया के ऐसन के गाना मार्केट में और भूचाल मचाओ भोजपुरी इंडस्ट्री में।